गोंय आता फुडाराक तंत्रज्ञानाच्या दिशेन मोठे पाऊल उचलता. राज्य सरकारान आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI पॉलिसीचो ड्राफ्ट जाहीर केला. या पॉलिसीचो मुख्य उद्देश म्हणजे गोंयाक उच्च तंत्रज्ञान क्षेत्रांत एक मजबूत केंद्र म्हणून विकसित करप. IT मिनिस्टर रोहन खंवटे हांच्या नेतृत्वाखाला हो ड्राफ्ट 50 दिसांनी तयार करतले. गोय AI मिशन 2027 अंतर्गत स्थानिक तरुणांक कौशल्य प्रशिक्षण, स्टार्टअप्स प्रोत्साहन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या संशोधनाक चालना दितले. तशेंच लार्ज लँग्वेज मॉडेल्स म्हणजे LLM विकसित करण्यावरवी भर दितले. हे धोरण फकत तंत्रज्ञानापुरते मर्यादित नासून प्रशासन आणि सार्वजनिक सेवां भितर AI वापरून सुधारणा करपाचेर लक्ष केंद्रित करता. महत्वाचे म्हणजे ह्या धोरणान सुरक्षितता, पारदर्शकता आणि नैतिक वापराक प्राधान्य दितले. हो ड्राफ्ट 4 मे 2026 पासून 15 दिसांक गोवा ऑनलायन पोर्टल आणि DITE&C च्या वेबसाइटचेर सार्वजनिक अभिप्राया लागून उपलब्ध आसतलो. सरकारान नागरिकांक ह्या पॉलिसीचेर आपले मत मांडपाचे आवाहन केला, जेणे करून अंतिम धोरण अधिक सक्षम ठरतले. तुम्ही पळयतात GNH.